ससुररिया हंसते खेलते, हम तो जयबै ससुररिया हंसते खेलते, हंसते खेलते भैया हंसते खेलते। का हो भुलावंचा, का हो झगड़ू, कहाँ तो जीत झाट में निकल गेल। अरे का कहियो बाबू, तेरा मिजाज बनली तब सोचली कि चल ही तनी ससुराल, सलवन और सरहदिया से भेंट कर जाई थी हो। हाँ तो नी का करे थे हिया? तनी बंसी लगल ही जाल, जाल लगल है, मछली उछली का फसाई थे हो। हाँ। तो तनी हमरो मलकिनिया के दे दियो। कोकड़ा, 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 बस बुढ़बा कहीं का कोकड़ा खाए के चीज है, हैं? कोकड़ा ही वो फसावे थे। कोकड़ा फसावी थे। अब हम अब जब जतरा बनैले ही तो तनी कोकड़ा और मोकड़ा कैले है। ई में का चाहिए वो? अरे एकरा न छू बाबू। हाँ। अरे मर्द तहने ई में कोकड़े लगी था वो। अरे एकरा में का होली ना हाँ। कि मैया कहली ना ये मैया से जाए थी ससुरिया से शुद्ध घी के ठेकुआ बना दे, तो वही ठेकुआ बनेली है बाबू। कोकड़ा लगी था वो। ना हो, काहे कि हाँ। जानी था बाजार में बड़ी महंगा है छेना, यही से हम ले लेली वह है देसी घी के ठेकुआ। अब तो जयबै ससुरारिया बस वो तो- अरे, हमर खाए वाला ठेकुआ, आठ! अरे बाप रे बाप, बस से उतरली से लगे थे कि प्राण निकलल हे रे बाप। का करूं, लगल कि घरवा इधरे हलई, सब चीज बदल गेलै, एने आंगनबाड़ी लगा कि है। बाप रे बाप, ऐसा नहीं सर मकान बन गेलै। पहुंचे गेल सर? आ थे कि घरवा यही है। हाँ यही है, ये है, पहचान गेली हम, यही है, यही है, ये है, देख लेली हम घरवा के। कोई हा, कोई हा, कोई हा, कोई है ये ना थी, लगा थी कि सब कहीं बाहर गेल थी का, कोई ना हा। लगा थी कि जीजा दिया प्रणाम करे थे जीजा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा सरह जी, खुश रहा। चल आओ बैठा। चल चल बैठावा। अरे बाप रे बाप, प्राण निकल गए। एक तो इतना गर्मी, अब बसो न मिलल, कुछो न मिलल बाबू, का करूं, पैदल चलल आवे थी। बैठा। चले चले दिमाग खराब हो हवा, इतने गर्मी हवा कि का कहियो, बाप रे बाप। उनका नाश्ता उस्ता लावत हुआ। हाँ प्यासो बड़ी जोर से लगल हवा। ले आओ साल ले है। आहाहाहाहा। तो बड़ा बढ़िया नाश्ता ले ला शरद जी। आहाहाहा। ला तो तू खा। खाई खा। अरे हमरा हाथ से खा ना शरद जी, बड़ी दिन के बाद एलियो ला। लिया। ऐसी ना होई बात है। तब आप सब ठीक है ना? ई का करे जीजा? आय आशीर्वाद न देखी बा। ई का करे हो? आशीर्वाद ऐसे ही दिल जाहे। हाँ। समझला? ये तू दूसरा भावना मत ली है, ये तो आशीर्वाद दे थी। तोरा में जीजा वाला अच्छा ना हो जीजा। बताओ सरहद की बात। अरे जी जीजा तो तनी मनी सरहद से मजाक करबे करे है, तो तोरा जैसे बुरा का लगे थे? करल शर्ट के मजाक करी था। हाँ, तो हम तो हटल है ही, सटल कहाँ तोरा में ही, और शर्ट काम तो जानित ना। कहा ला जीजा बिना कहले आ गेला? बताओ अगर ससुराल में हम अली है सरहद से भेंट करे, साला से भेंट करे, तो इनमें हम कहाँ के पार भुलावना जीजा तेरे कहाँ बैठा ले? प्रणाम जीजा। खुश रहा। का हो मोहन, बड़ी दिन पर देखे थी हो, आई हो हमरा कितना दिन यहाँ अला हो गेल, 3 दिन हो, अब तोरा चेहरा आज देखे थी हो। तोरा ऐसा लगता है? बताओ इस सलवा हमरा एकदम लगे थे कि बुरबके का ही हम लगता है हो। तो कहूचे है। हैं? बताओ हम अली एकरा से भेंट करे, सरहद कितना सुंदर है, दिनका से भेंट करे अली है। जो पारो तू जो। अरे जा देखता हूँ, अभी बैठता थी ना। तोर लूर लक्षण ठीक ठाक ना हो, जो पारो जो। सुनो सरहद, ये हमर मैया एकदम देसी घी में ठेकुआ बना के देखो है, ये सलवा और सरहदिया ले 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 जाइयो। अब बैठेगा तू ही खो। अरे हम सरहद के दै थी, ले ले जा, ले जा ठेकन के बाटी। गुंडवा जो रे कहूचे चला। अब देख तोरा हम चता दै थी। अरे हो मोहन, तू तो हमरा एकदम बेइज्जत कर देले हो। 3 दिन का यहाँ आले होते थे, अब 3 दिन में हमरा 3 नतीजा हो गया। पीऊ के खाल है। हम ठीक है ले ही, हम दारू पिया ही कि पी के तू आए हैं। ऐसा ना बोल। ए, पुकार हम देखे। तू हमरा, तू हमरा अथी कर दे। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, गोड़ टूटा रे बाप। भुलावना देवरा अभी गेल है, अभी आल नहीं। काहू ला सलिया ऐसन पूछले होते कि ना। आहे मोहनी, बड़ी देरी से बाहर ही थे तुबे। तोरा तो यही लोग कहा बा, अभी भुलावना गेल है से अभी आल ना है। त कहाँ गेल है भुलावना के ना है? ससुरारी गेल है। और भुलावना गेल है, जंगल बल में गेल है, आते ना हटाई आबे दे। भैया हो। आ भुलावन ऐसे हो। ए भौजी। आ भुलावन। अरे का कहियो भौजी, का कहियो भैया। अरे गेलियो हल ससुराल से जानबे कर हले, लेकिन लेकिन ना कि ना जो। अरे कहे तो हले भैया कि न जो न जो, बैठ लेकिन बैठ बैठ। का का कहियो बाबू के गोड़वे हो से गोड़वे से ना हो बैठल जाई तो बड़ी बार मारले है। चल चल चल, इतना थोड़ा चढ़ाइयो। चल हो। का होल भुलावन? का? पहला दिन गेले त का होल भुलावन? का कहिबो भैया, पहला दिन गेली तो स्वागत बढ़िया से होलवा, तब का ही हाल हो गेल? का कहियो बाबू, पहला दिन तो पुआ पूरी खिलेलकौ, सूते लागी पलंग देखौ, तोशक तकिया सब बिछलकौ बाबू। आ दूसरका दिन का होल जी? अरे का कहियो भौजी। रोई थे काहे भुलावन? चुप रहा। दूसरा दिन का कहियो, रोटी और प्याज दे देखौ, पानियो न देखौ, और सूते लागी खटिया दे देखो भाई। त ई जे होल से तीसरा दिन ई सब कांड होल? हाँ, तीसरा दिन। तीसरे दिन होलो भैया। तीसरा दिन का होलो कि दे देखो सतुआ और पानियो न देखो। त पानी देखो तो ये कैसे हाली? त सलिया ना हाली घरे? अरे सलिया छोटकी रहल इन भैया, तो बड़ी मांग हलै, लेकिन वो अब चल गए अपन ससुराल। त ई के कहला कैसे? अरे सरहद 3 गो हवा तो एगो सरहदिया हलै हो, छोटकी सरहदिया बड़ी माना है, लेकिन वो कानी कहाँ गेल हलै। अब बड़की अब मंझली भी मान है, लेकिन सलवा आ गेलो। सलवा सला पिया खले? अरे मत कह बा भैया, मत कह। तू तो पिया हले ना भुलावन, तो तू ना नहीं पी के गेल? अरे हम जब पीले रहती हूँ ना भैया, तो सलवा के तो हम लाठी से या लाठी से सोचती हल कि हम का कहियो। ए बोलो जहरी तू ना गरम करके एकरा जड़ी सोटे भईबा के जड़ी आओ जी ससुराल। ए भैया भैया भैया, अब हम ससुराल न जबो भैया। ना जबे अब ना ना एकदम ना। काहे कि ससुराल में का स्वागत होल से हम देख लेली, अब कहा नेटली हम अब कहिनो।